श्री सौराष्ट्र सोमनाथंचं श्रीशैल्ये मल्लिकार्जुनम् उज्जैन्यं महाकाल ओंकार ममलेश्वरम् परल्यं वेदनाथंचं डाकिन्यं भीमशङ्करं सेतुबन्धे तु रामेश्वरं नागेश्वरं दारुकावने वाराणसी विश्वेश्वं त्र्यम्बकं गौतमीतटे हिमालये तु केदारं गृष्णेश्वर शिवालये एतानि ज्योतिर्लिङ्गानि सायं प्राप्त पठेत् नर सप्तजन्म कृतं पाप स्मरण विनयष्यति. श्री सौराष्ट्र सोमनाथंचं श्रीशैल्ये मल्लिकार्जुनम् उज्जैन्यं महाकाल ओंकार ममलेश्वरम् परल्यं वेदनाथंचं डाकिन्यं भीमशङ्करं सेतुबन्धे तु रामेश्वरं नागेश्वरं दारुकावने वाराणसी विश्वेश्वं त्र्यम्बकं गौतमीतटे हिमालये तु केदारं गृष्णेश्वर शिवालये एतानि ज्योतिर्लिङ्गानि सायं प्राप्त पठेत् नर सप्तजन्म कृतं पाप स्मरण विनयष्यति. श्री सौराष्ट्र सोमनाथंचं श्रीशैल्ये मल्लिकार्जुनम् उज्जैन्यं महाकाल ओंकार ममलेश्वरम् परल्यं वेदनाथंचं डाकिन्यं भीमशङ्करं सेतुबन्धे तु रामेश्वरं नागेश्वरं दारुकावने वाराणसी विश्वेश्वं त्र्यम्बकं गौतमीतटे हिमालये तु केदारं गृष्णेश्वर शिवालये एतानि ज्योतिर्लिङ्गानि सायं प्राप्त पठेत् नर सप्तजन्म कृतं पाप स्मरण विनयष्यति. श्री सौराष्ट्र सोमनाथंचं श्रीशैल्ये मल्लिकार्जुनम् उज्जैन्यं महाकाल ओंकार ममलेश्वरम् परल्यं वेदनाथंचं डाकिन्यं भीमशङ्करं सेतुबन्धे तु रामेश्वरं नागेश्वरं दारुकावने वाराणसी विश्वेश्वं त्र्यम्बकं गौतमीतटे हिमालये तु केदारं गृष्णेश्वर शिवालये एतानि ज्योतिर्लिङ्गानि सायं प्राप्त पठेत् नर सप्तजन्म कृतं पाप स्मरण विनयष्यति. श्री सौराष्ट्र सोमनाथंचं श्रीशैल्ये मल्लिकार्जुनम् उज्जैन्यं महाकाल ओंकार ममलेश्वरम् परल्यं वेदनाथंचं डाकिन्यं भीमशङ्करं सेतुबन्धे तु रामेश्वरं नागेश्वरं दारुकावने वाराणसी विश्वेश्वं त्र्यम्बकं गौतमीतटे हिमालये तु केदारं गृष्णेश्वर शिवालये एतानि ज्योतिर्लिङ्गानि सायं प्राप्त पठेत् नर सप्तजन्म कृतं पाप स्मरण विनयष्यति. श्री सौराष्ट्र सोमनाथंचं श्रीशैल्ये मल्लिकार्जुनम् उज्जैन्यं महाकाल ओंकार ममलेश्वरम् परल्यं वेदनाथंचं डाकिन्यं भीमशङ्करं सेतुबन्धे तु रामेश्वरं नागेश्वरं दारुकावने वाराणसी विश्वेश्वं त्र्यम्बकं गौतमीतटे हिमालये तु केदारं गृष्णेश्वर शिवालये एतानि ज्योतिर्लिङ्गानि सायं प्राप्त पठेत् नर सप्तजन्म कृतं पाप स्मरण विनयष्यति. श्री सौराष्ट्र सोमनाथंचं श्रीशैल्ये मल्लिकार्जुनम् उज्जैन्यं महाकाल ओंकार ममलेश्वरम् परल्यं वेदनाथंचं डाकिन्यं भीमशङ्करं सेतुबन्धे तु रामेश्वरं नागेश्वरं दारुकावने वाराणसी विश्वेश्वं त्र्यम्बकं गौतमीतटे हिमालये तु केदारं गृष्णेश्वर शिवालये एतानि ज्योतिर्लिङ्गानि सायं प्राप्त पठेत् नर
सप्तजन्म कृतं पाप स्मरणविनश्यति। श्री सौराष्ट्र सोमनाथांचं श्रीशैल्ये मल्लिकार्जुनम् उज्जैन्यं महाकाल ओंकार ममलेश्वरं परल्यं वेदनाथंचं डाकिन्यं भीमशङ्करं सेतुबन्धे तु रामेश्वरं नागेश्वं दारुकावने वाराणसी विश्वेश्वं त्र्यम्बकं गौतमीतटे हिमालये तु केदारं गृष्णेश्वर शिवालये एतानि ज्योतिर्लिङ्गानि सायं प्राप्त पठेत् नर सप्तजन्म कृतं पाप स्मरणविनश्यति। श्री सौराष्ट्र सोमनाथांचं श्रीशैल्ये मल्लिकार्जुनम् उज्जैन्यं महाकाल ओंकार ममलेश्वरं परल्यं वेदनाथंचं डाकिन्यं भीमशङ्करं सेतुबन्धे तु रामेश्वरं नागेश्वं दारुकावने वाराणसी विश्वेश्वं त्र्यम्बकं गौतमीतटे हिमालये तु केदारं गृष्णेश्वर शिवालये एतानि ज्योतिर्लिङ्गानि सायं प्राप्त पठेत् नर सप्तजन्म कृतं पाप स्मरणविनश्यति। श्री सौराष्ट्र सोमनाथांचं श्रीशैल्ये मल्लिकार्जुनम् उज्जैन्यं महाकाल ओंकार ममलेश्वरं परल्यं वेदनाथंचं डाकिन्यं भीमशङ्करं सेतुबन्धे तु रामेश्वरं नागेश्वं दारुकावने वाराणसी विश्वेश्वं त्र्यम्बकं गौतमीतटे हिमालये तु केदारं गृष्णेश्वर शिवालये एतानि ज्योतिर्लिङ्गानि सायं प्राप्त पठेत् नर सप्तजन्म कृतं पाप स्मरणविनश्यति। श्री सौराष्ट्र सोमनाथांचं श्रीशैल्ये मल्लिकार्जुनम् उज्जैन्यं महाकाल ओंकार ममलेश्वरं परल्यं वेदनाथंचं डाकिन्यं भीमशङ्करं सेतुबन्धे तु रामेश्वरं नागेश्वं दारुकावने वाराणसी विश्वेश्वं त्र्यम्बकं गौतमीतटे हिमालये तु केदारं गृष्णेश्वर शिवालये एतानि ज्योतिर्लिङ्गानि सायं प्राप्त पठेत् नर सप्तजन्म कृतं पाप स्मरणविनश्यति। श्री सौराष्ट्र सोमनाथांचं श्रीशैल्ये मल्लिकार्जुनम् उज्जैन्यं महाकाल ओंकार ममलेश्वरं परल्यं वेदनाथंचं डाकिन्यं भीमशङ्करं सेतुबन्धे तु रामेश्वरं नागेश्वं दारुकावने वाराणसी विश्वेश्वं त्र्यम्बकं गौतमीतटे हिमालये तु केदारं गृष्णेश्वर शिवालये एतानि ज्योतिर्लिङ्गानि सायं प्राप्त पठेत् नर सप्तजन्म कृतं पाप स्मरणविनश्यति। श्री सौराष्ट्र सोमनाथांचं श्रीशैल्ये मल्लिकार्जुनम् उज्जैन्यं महाकाल ओंकार ममलेश्वरं परल्यं वेदनाथंचं डाकिन्यं भीमशङ्करं सेतुबन्धे तु रामेश्वरं नागेश्वं दारुकावने वाराणसी विश्वेश्वं त्र्यम्बकं गौतमीतटे हिमालये तु केदारं गृष्णेश्वर शिवालये एतानि ज्योतिर्लिङ्गानि सायं प्राप्त पठेत् नर सप्तजन्म कृतं पाप स्मरणविनश्यति। श्री सौराष्ट्र सोमनाथांचं श्रीशैल्ये मल्लिकार्जुनम् उज्जैन्यं महाकाल ओंकार ममलेश्वरं
परल्यं वेदनाथं च डाकिनीं भीमशङ्करं सेतुवन्दे तु रामेश्वरं नागेश्वरं दारुकावने वाराणसी विश्वेश्वं त्र्यम्बकं गौतमीतटे हिमालये तु केदारं गृष्णेश्वर शिवालये एतानि ज्योतिर्लिङ्गानि सायं प्राप्त पठेत् नर सप्तजन्म कृतं पाप स्मरण विनयेष्यति श्री सौराष्ट्र सोमनाथंचं श्रीशैल्ये मल्लिकार्जुनम् उज्जैन्यं महाकाल ओंकार ममलेश्वरं परल्यं वेदनाथं च डाकिनीं भीमशङ्करं सेतुवन्दे तु रामेश्वरं नागेश्वरं दारुकावने वाराणसी विश्वेश्वं त्र्यम्बकं गौतमीतटे हिमालये तु केदारं गृष्णेश्वर शिवालये एतानि ज्योतिर्लिङ्गानि सायं प्राप्त पठेत् नर सप्तजन्म कृतं पाप स्मरण विनयेष्यति श्री सौराष्ट्र सोमनाथंचं श्रीशैल्ये मल्लिकार्जुनम् उज्जैन्यं महाकाल ओंकार ममलेश्वरं परल्यं वेदनाथं च डाकिनीं भीमशङ्करं सेतुवन्दे तु रामेश्वरं नागेश्वरं दारुकावने वाराणसी विश्वेश्वं त्र्यम्बकं गौतमीतटे हिमालये तु केदारं गृष्णेश्वर शिवालये एतानि ज्योतिर्लिङ्गानि सायं प्राप्त पठेत् नर सप्तजन्म कृतं पाप स्मरण विनयेष्यति श्री सौराष्ट्र सोमनाथंचं श्रीशैल्ये मल्लिकार्जुनम् उज्जैन्यं महाकाल ओंकार ममलेश्वरं परल्यं वेदनाथं च डाकिनीं भीमशङ्करं सेतुवन्दे तु रामेश्वरं नागेश्वरं दारुकावने वाराणसी विश्वेश्वं त्र्यम्बकं गौतमीतटे हिमालये तु केदारं गृष्णेश्वर शिवालये एतानि ज्योतिर्लिङ्गानि सायं प्राप्त पठेत् नर सप्तजन्म कृतं पाप स्मरण विनयेष्यति श्री सौराष्ट्र सोमनाथंचं श्रीशैल्ये मल्लिकार्जुनम् उज्जैन्यं महाकाल ओंकार ममलेश्वरं परल्यं वेदनाथं च डाकिनीं भीमशङ्करं सेतुवन्दे तु रामेश्वरं नागेश्वरं दारुकावने वाराणसी विश्वेश्वं त्र्यम्बकं गौतमीतटे हिमालये तु केदारं गृष्णेश्वर शिवालये एतानि ज्योतिर्लिङ्गानि सायं प्राप्त पठेत् नर सप्तजन्म कृतं पाप स्मरण विनयेष्यति